का जाने कहाँ गई बाड़न एगो काम त होय का कर संजी का है ने अरे पूछो ना हम दिखाई तो कनी कहानी ना दिखाई समोसा जिलेबी हां ढेर समोसा जिलेबी खाए के मन करता हां कहे ना का समझ के का रख ले बनी मतलब का चाहता नहीं घर में ई बताई ना पहले का चाहता नहीं क्या बताबो का चाहता नहीं क्या सब को तो करते बनी हमनी लोग खातिर मतलब मुंह नहीं कि हम लोग इतनी खाए के मन करत हुई हां कब कुछ नहीं है जी आए तो खालू का तू देखी ज्यादा हमरा से ना बोली मार ठीक ना फुटली आंख एकदम देखे के मन नहीं की करत का बोल बताई तब नू का चिल्लाता रे पौधों में पानी के डाली हम डाली जाके दिन भर काम करते नौड़ी है का हां नौड़ी है चलो उधर फटक से दोनों भाई बहन के खाली टाइम पे चाहिए हुड़े के और काम धंधा एको के करे के नहीं खे काम के ना काज के नो मना दुश्मन अनाज के कौन पेड़ में पानी डाल दी पौधा में ठीक ना सुखा गइल बा नौड़ी समझ के रख ले बड़ा बताओ अब आज असलो उन्होंने के गोड़ तूर देता नहीं हम हैं लेकिन हमारा वैसे का मतलब बाटे चाहे फूल तुरस चाहे कुछ तुरस ढेर मन चढ़ गेल बा लोग तो अच्छा तरह से सबक सिखावे के पड़ी अब ढेर ना का कहता नाकी में इतना दम करके धो देले बड़े ना दोनों भाई बहन सर से पानी ऊपर जाता इतना मन चढ़ा के ना चाहिए जितना चढ़ैले बड़न दोनों खून जल जाता लोग के देख के एकदम आ खाए के चाहिए समोसा जिलेबी शांत हो गइलू अब पूछी कि का भइल बा अब मत पूछी हो ठीक रही काहे का भइल देखनी है हम महाराजा जी के समोसा जिलेबी होड़ते तो छिन के दम तो फेंक देनी हो गैया तो काहे ना मुंह में अंगारी धो देलू हो कि ओए अंगारिया से जर जात मुहावा बताओ मने हमारे इतना खून खौलता ना कि मन तो करता कि भोथरी गड़ासी से कनी के काट दी आ का चाही के पड़ी अब मर्दो बनन सा तो उन्होंने जाने कहा तरंजा कि नहीं जाए द माई बाबू के जन बुझाइल तवन बुझाइल कइलन जा ना अब तो करे के तो पड़बे न करी ना करबो जा तो कहां जइबो जा तो कहानी काहे ना कि आके दो टाइम बना के खियाई ना तब बुझा जाई समाज के लोग लाजे ना हम कहतनी दुल्हन तारा के एकनी के हम सहतनी आ ना तो अब ना समाजो के हमरा नहीं देखे के ऐसा नहीं करी के उद बेगम ना ऐसा लकड़ी लगाइम ना कि घर में अब ना रहियन सब कब करम हम जेकरा चुप रहनी है नु हाथ गोड़ छू जाई लुला लंगड़ हो जाई मेरी दोनों के नौकरानी गिरी करत तब करम का तब ऐसे कैसे अपन जायदाद छोड़ दे जेतना एकनी के हिस्सा बा उतना हमनियो के हिस्सा बाटे ना हमनी के तो नौकरानी में बंद करके आइल बनी ना कि नौकरानी बन के ऐसे कैसे नौकरानी बन के आइल बनी जब हम बाबूजी गिनले रहलन 5 लाख ओ बेरा नौकरानी बना के भेजले रहलन हमरा के तो लोग धड़ा के उतारले रहलन कि इना लोग के हम नौकरानी बनब देखा तनी महारानी का करतरी आयो अब उनकर के देखो कि हम कहां बाड़ी गइल होई हम सजे सबरे में ढेर मेकअप चलता उनको पता भाभी भी तहा बाड़ी दिखते नहीं थी जाऊ तो ये तो सामो हो रही बा हमरा इतना फूटो लागल बा खाना खाए भाभी का हो महारानी हां हेजा बैठ के का निहार तरु अपनी मुंगा बाबा के तस्वीर निहार तरु कि ओकर आगे के राख खोजे तरु हां अरे ऐसे ना तू भाभी बोल करो हमने ई पूछे तू खाना बनैले बारू खाना तो तोर मोल की माया के बनाई जान ली हो आज कह देते तारे के ढेर तो महारानी ने कह जा बड़ा कर ना दौड़त होता लोड़ो धोके से जानत रही तू हमरा के जाके चुपचाप बर्तन जितना धइले बनी किचन में जाके सब धो आ ओकरे बाद से मैं जितना तार कपड़ा बटे सब कर बिटोर के धो हमरो साड़ी छोटकियो भाभी के साड़ी और अगर ना धोलू तो तू जनिया तार काम जानी मार के तार देह लाल कर दे आई फराक तू खोल दो ये हमर बहिन पहिरी आ जनो फाटल फराक बता उ पहिना जाके कह देलनी अभी है सुना दिए ये भाड़ा चल जल्दी चल उठ चल तो तोहन लोग का जानता रह जा कि तोहन लोग के हम महाराजा बने देव ए जा आ तू महारानी बन के रहबू आ हमनी के टीटी टीटी आ भड़ाक लिटी हो जाई जा काहे खातिर के आबो तारा के हम रहे दे तनी तोहन रहे ल जा आ उन्हनी लोग गइल बालो ना जास लो उन्हनी लो रहस लो ओही जा
पता ना नीता जल्दी बच्चे भाभी बोलत रहेली बताओ ना हमर बच्चा में इतना पसंद से ही फरार देले रहो तो वो बोलत रही छोड़ दो का बहिन भैया देखा भाभी तो तोरी नदी न तू नहीं फरार तू छोड़ दो और तू ना फादर फरार पहिना बोल भैया तो हम फरार छोड़ दी यार और फादर हम फरार पहिनी ऐसे काहे बोलते छै दुनु पता ना हमें तो भी सब झड़ दे जा तू बर्तन मांगे हमार कपड़ा फीको तो छोटी भौजी ने फीको ओपन जाता ना मन बढ़ गई बानु एकदम रहल मुश्किल क देल बैस हमनी के भैया पर भैया हमार फराक में बहुत अच्छा लगे अब बोलो ना तू तो हम छोड़ दी अरे ना बहिन काहे टेंशन लेता रे अरे हम बनी नु हम खड़ा बनी रे सवेरे साज के इतना एकनी के मन बढ़ गई बना जाओ ना हटो ये लड़का के कहनी है कि छत पे ले गेहूं उठा के लेके आवा जा पिसाओ दन जाके एकनी के रोदा पसारा तरह से की घर से हमनी के लक्ष्मी जाते ढेर ढेर तार अरे यार ना तू हमारा से हमरा के भाभी छोड़ दे बोला आई गर्दन में दबा के मुंह आइए तन समझ गेल ना ऐसा काय करत रुजा हैं तहनो तो हमनी के कपार पे एगो टेंशन बड़ा जा भारी ठीक बा अगर का हमनी के दोनों गोतनी निमन से रहती जाता एगो तहनो तो हमनी के टेंशन रे रोबत का शराबत आरो कि हमनी दोनों के मुंह जाई जा हां हमनी के लूर लंगर करत रहनी बाज करत हां ऐसे तो तोहार सारा कॉलर की अभी तक हमारे गोदी में एगो लाल न खेलल हैं एकनी लोग के ना खाती जी अब भी आप बर्दाश्त ना करो चल अब तू चल सूरज चल निकाली घर से ना ना भाभी घर से निकले का पड़ी आज के बाद ए घर से तोलो के कोनो नाता ना रही आ समझ लिए लो कि तोलो के भाई भौजाई माई बाबू सब तोलो के माई बाबू के संगे चल गई हां चल यहाँ से चल निकला अरे भैया हमनी के माफ कर दो ये हमनी के मार देना छाती पे चढ़ के तुरंत प्राण निकल जाए भगवान के नहीं जैसे कहां हमनी के जाई रे माथा पर दिखा और ना दी नती मत कर के कनो घरमा के है त मिस दी कि मर जा डरामा लगैले बाड़ी जैसे तार माई बाबूजी गइलन जना बाबूरे मुटला दे ओई तर तहरो के भेज दे जानत रे खाबी हमरा के भागा न त जैसे आज हाय देखो तानी लोग के जिए के सहारा धरा बबुआ आ निकला आ इनकर हाथा में धरा दी दोनों हाथा में एगो हाथा से तू धला आ एगो हाथा से तू धला चल टंडा माई भाई निकल जा चल जल्दी चले बहिन। जल्दी निकलो शैतानी के चल बहिन हमनी के कहीं जी खा ले जा चल हां जा ना खा ले जा तो जी आई खाली हो। तो हम जानत रही खी पर गाड़ी घोड़ा के नीचे आके चाप के मर जइहा सब आई घर के तरफ देखबो मत करिहा का बता बसो तानी पर चढ़ के चल जाई आ तानी के पता ना लगी बंद करके गाड़ी जाना तो धकिया के निकाल दे अरे बाप रे अब ये सुकून मिलल बाटे शरीर के रे छटकी बाप रे रहला सब घर में तो बुझात रहल कि कितना आड़सा हो गइल बा हे करवट सुता तब लागत रहे कि कुंभकर्णी धइले बा कि देहिए भारी लागत रहे आ कितना रिलैक्स लागत है दीदी बाप रे बाप ए छोटकी जा तनी हमनी बेरा न पनीर के सब्जी बनाए आ सेवई आ पूरी बनाए ठीक बा जाई हम तो कहत रही न कि 1.5 किलो खसी के मीट मंगा लिहल जा अब वे बना के खा के सुत बढ़िया से पार्टी कर जाओ ना हाँ। तो चुप का में देरी खाजी चली चली तो चलो बहिन कहे के तो सभे केहू आपन कहावे वाला के बा अरे सुखावा तो सभे केहू बाटे अरे दुखावा बतावे वाला के बा चल बहिन चिंता मत कर चल हम बानी नु रे पागल
ओकनी के चाल रहे तो बने दो ओकनी के